presented by Avantika Music. जवाना के चोली में मोबाइल रहेला हरदम कसल उ तो जरूर रे यारबा कवनो से बिया फसल जवाना के चोली में मोबाइल रहेला हरदम कसल उ तो जरूर रे यारबा कवनो से बिया फसल बहकिया छिनार के पहचान बिया रे बहकिया छिनार के पहचान बिया रे एगो के नहीं 10 गो के समान हिया रे एगो के नहीं 10 गो के समान हिया रे घर में बोलावे एही से केहू के घर में बोलावे एकर भत्तारे खाली बहरे बीतावे एही से केहू के घर में बोलावे छेना रसगुल्ला के दुकान हिया रे छेना रसगुल्ला के दुकान हिया रे एगो के नहीं 10 गो के समान हिया रे एको के नहीं 10 गो के समान हिया रे 10 गो के समान हिया रे रंजित रोज एकर काम कर देवो के रंजित रोज एकर काम कर देवो के एहो जवाहिर के हुरो के नाटो के रंजित रोज एकर काम कर देवो के ओ कनी पई तो हम हरबान बिया रे ओ कनी पई तो हम हरबान बिया रे एगो के नहीं 10 गो के समान हिया रे एको के नहीं 10 गो के समान हिया रे जवाना के चोली में मोबाइल रहेला हरदम कसल उ तो जरूर रे यारबा कवनो से बिया फसल बहकिया छिनार के पहचान बिया रे बहकिया छिनार के पहचान बिया रे एगो के नहीं 10 गो के समान हिया रे एको के नहीं 10 गो के